बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सम्याच्या बुडव्यान मरिये किसबी हाडली आणि ती पवित्र आत्म्यावर बेसली. नमान मरिये कृपेन भरले, समय तुझ्या सगळ्या असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले समज साकार तुझ्या शब्दाप्रमाणे मुझे तें जावं. नमान मरिये कृपेन भरले, समय तुझ्या सगळ्या असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मुनीस जालो आणि आमच्या मध्ये जेलो. नमान मरिये कृपेन भरले, समय तुझ्या सगळ्या असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक भगवंत देवाचे माया बसवत विनंती कर. प्रेसाच्या वसवण्या कमी फौज आमच्या खातीर मागया येसू म्या भडव्यान बरी खबर दिल्यावरवी तुझ्या पुतान क्रिस्तान मनुष्यपण घेतले आम्ही जाणा त्याच्या कष्टा आणि गुरसोरवी तुझ्या जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने होत म्हणून आम्ही मागता. त्याच ख्रिस्ता आमच्या सगळ्या फाता आम्ही. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसं आधी तसं आता आणि सदा सर्वदा. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसं आधी तसं आता आणि सदा सर्वदा. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसं आधी तसं आता आणि सदा सर्वदा. देवा गेल्या भडव्या मुजा राखल्या सर्वींच्या दये माका दिलाय तुझ्या तबेन म्हणजे मधु जोडाय माका राख संभाळ आणि सलय आमे शासनाचो विषय दितांका येसम्या आणि निरंतर प्रकाश संचय फंक्सली समाल रेन ते विषय घेऊन देता आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमका येव, तुझी कुशी जशी सरगार जाता तशी या संसारान जाव. नमान मरिये कृपेन भरले, समुद्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माय नमान मरिये कृपेन भरले, समय तुझे सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे नमान मरिये कृपेन भरले, स्वामी तुझे सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या एक घडी बोल आम्ही सगळी दिंब्यात पडया. जेजू उंड्यार पार आमच्या मध्ये आम्ही स्वागत करूया. जेजू रायाक आमच्या रायाक आम्ही स्वागत करूया आणि त्या सम्याक आम्ही सांगया जेजू मोगाळा, जेजू दयाळा, आज ये सडवंडरा आज तुका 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 राधा राधा राधा. जेजू मोगाळा, जेजू दयाळा, तुका आराधन महिमा स्तुती. आराधन तुकाचे, आराधन तुकाचे. काय म्हणतात जेजू आम्ही आराधन कन गाव्या. जेजू मोगाळा आराधन तुका, जेजू दयाळा आराधन तुका मग कव्या. जेजू मोगाळा आराधन तुका,
आराधन तुका जेजू मोगाळा आराधन तुका जेजू मोगाळा आराधन तुका आराधन तुका प्रत्येक पटी त्या सक्रामेंत असल्या जेजूक पळून सांगे जेजू मोगाळा जेजू मोगाळा आराधन तुका आराधन तुका जेजू दयाळा आराधन तुका जेजू दयाळा आराधन तुका आराधन तुका जेजू दयाळा आराधन तुका जेजू दयाळा आराधन तुका आराधन तुका ये सडवणदारा कृपेचा गोरा आराधन तुका आराधन तुका दोन्ही हात रुबान गाव्या कृपे सागोरा आराधन तुका कृपेचा गोरा आराधन तुका आराधन तुका ये सडवणदारा ये सोडवणारा आराधन तुका ये सडवणदारा आराधन तुका ये सोडवणारा आराधन तुका उंड्या रुपाला सल्ल्या जेजूचेर आमची नदर खंसोया उंड्या रुपाला जेजूक आमची जेजूचेरच आमची दिश्ट कल्या त्या उंड्या रुपार असल्या जेजू कसं आम्ही पळून रावया देवाची उतर म्हणता साम 80:7 दाळबारांच्या सर्वेस्परा आमकां परतून वयर काड तुझ्या मुखामुळे सो प्रजळ मुंचेर फांको दे आमकां सडवण मेळटली तुझ्या मुखामुळे सो प्रजळ आमचेर फांको दे आणि आमकां सडवण मेळटली तुझ्या मुखामुळे सो प्रजळ आमचेर फांखय जे सख्रामेंतांत असल्या मुचांचे साम 34:5 तुझी बसवण्याची उतरांती तुझी बसवण्याची उतरांची असो आज तुझेर नदर घाल्ल्याद्वारे म्हजे मुखामळ परसळतले अन्नाचे मुखामळ बावून गेले अन्ना दुःखात असले तुझे मुखार तिने आपलो वेळ करसिलो तुझे तिने नदर घाली तुझे उतर म्हणता तिचे उतर तिचे मुखामळ केदीस ताच्या उपरांत खंतीन भावुरले ना कित्याक तिने तुझेर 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 ससनाच्या उजवाडाचे नदर घाली सोम्या जेसू आज आमची मुखामळां बावून गेला आज साम 80:7 दाळबारांच्या सर्वेस्परा आज आमकां परतून वयर काड आज आमकां परतून वयर काड आज आमचे बावल्ली मुखामळां परत परजळ अशें कर आज आमची खंतीन आसल्ली मुखामळां परतून आज एक नवेस होरपाक नवेस खुरपेन भर आज आमची मुखामळां तुझ्या मुखार परजळोन दी परजळोन दी परजळोन दी आज तुझो परजळ तुझ्या मुखामळचो परजळ तुझ्या मुखामळचो परजळ आज आमचेर फांको दे म्हणून परत एक पटी दोन्ही हात आमचे वयर उबारया आणि परत एक पटी गावया जेजू मोगाळा आराधन तुका जेजू दयाळा आराधन तुका कृपे सागोरा आराधन तुका ये सर्वंतरा आराधन तुका गावया जेजू मोगाळा आराधन तुका आराधन तुका जेजू दयाळा आराधन तुका जेजू दयाळा
आराधन तुका कृपे सागोरा आराधन तुका ये सडवणदारा आराधन तुका ये सडवणदारा आराधन तुका आराधन तुका ये सडवणदारा आराधन तुका आराधन तुका जेसु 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 कविया जेसु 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 कापया जेसु कापया जेसूचे नाव आपयता आपयता घुमत्यात स्टिफनेस असले या कडे रिलीफ सत्य असा एक तर हळू सत्य असा जेसूचे नाव आपया जेसु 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 आपया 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 जेसु जे माइक अनम्यूट करना आपया जेसु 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 जेसूचे नाव आपयता आपयता जे सकत वाळून येते असा पाठीच्या कणातली दूख जेसू आपटते असा जेसू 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 आपया जेसू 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 पायांच्या मुळात असले दुःख जेसू याकडे स्पर्श कर गोड करते असा जेसू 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 जेसू
हाताच्या बोटाने असले हुलप जेजू याकडे आपण गुण करते असा. जेजू जेजू अपया अपया. जेजू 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 अपया अपया जेजू जेजू जेजू. सगळे अनम्यूट कर सांगा जेजू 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 दुनिया हात वयर जेजू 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 अपया जेजू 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 अपया जेजू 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 याकडे आमच्यामध्ये सलोन येते असा. जेजू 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 अनम्यूट कापया जेजू सगळे अनम्यूट करा जेजू कापया. जेजू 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 ताडून रे वडला जेजू खुला बरा जेजू कामी उलो मानचे इम्पॉर्टंट. जेजू अपया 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 जेजू कापया रडोन अपया रडोन अपया रडोन अपया. या जेजू कसा असले की तेच ना काल जे सपोजचे ब्रदर प्रकाश कच्चे उत्तर क्लेम केले जो 42 तू सगळे करू शकताय तुका काहीच असाध्य नाही म्हणून हाऊ जना तू सगळे करू शकताय तुका काहीच असाध्य नाही म्हणून हाऊ जना. जो 42 जो 42 तू सगळे करू शकताय तुका काहीच असाध्य नाही म्हणून हाऊ जना. आज याले एक बैल मागवलायचा तुझ्या कुटुंबात एक पिढस असा मस्त मस्त पिढसा मस्त दुःख सोसून असा आज तिका समर्पण देऊन माग्या. कोणाकी एक व्यक्ती गाडीचे प्रॉब्लेम असा गाडीचे प्रॉब्लेम असा जेसूस लागे समर्पण देऊन माग्या. दोन्ही आय बरोबर येऊन तर सांगता वेळा 5 पटी घट्ट त्याला रिपीट करूया जेजू तू सगळे करू शकताय तुका काहीच असाध्य नाही म्हणून हाऊ जना म्हणून सांग्या. जेजू तू सगळे करू शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून हाऊ जना. जेजू तू सगळे करू शकताय आणि काहीच असाध्य नाही म्हणून हाऊ जना. जेजू तू सगळे करू शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून हाऊ जना. सक्रमेंटात असलेल्या जेजू तू सगळे करू शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून हाऊ जना. माईक अनम्यूट करा सांगा सक्रमेंटात असलेल्या जेजू तू सगळे करू शकताय तुका काहीच असाध्य नाही म्हणून हाऊ जना. सक्रमेंटात असलेल्या जेजू तू सगळे सकताय आणि मग तुका काहीच असाध्य नाही म्हणून हाऊ जना. आपण सक्रमेंटात असलेल्या जेजू तू सगळे करू शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून हाऊ जना. सक्रमेंटात असलेल्या जेजू तू सगळे करू शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून हाऊ जना. तुटून गेलेल्या जीवितात कुटुंबात जीवितात सक्रमेंटात असलेल्या जेजू तू सगळे करू शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून हाऊ जना. सक्रमेंटात असलेल्या जेजू तू सगळे करू शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून सांगा सांगा जेजू तू सगळे करू शकताय आणि सांगा जेजू सगळे सत्यार सत्वल्यार वाक्यतेला सर्वशक्ती साधे वाक्यतेला सत्मंतला सर्वशक्ती साधे सत्मंतला सर्वशक्ती साधे सत्मंतला
Elak sarı sende sad. Hatyene ulamara. Hatyene ulamara. Ayakşa मुलांतपणाची व्यक्ती कर. दुःखासाठी या घडी देवाला येते असा. जेजू सगळ्यामध्ये दुसऱ्या जेजू तू सगळे करू शकता आणि तुका काही सांगू नये म्हणा बोटांनी डाव्या हाताच्या बोटांनी पण उलपसा सरण माग तुका खटीर उलपसा ससुर जाईना त्या त्यातला जेजू लगे माग सक्रमेंट असल्या जेजू सगळे करू शकताय आणि तुका काही साध्य नाही म्हणून तुझे केस जडतात जेजू सांग सक्रमेंट असल्या जेजू सगळे करू शकताय आणि तुका काही साध्य नाही म्हणून तुझे पैसे खडे घेतल्या पाठीने ना आज जेजू सांग तुझे मन परिवर्तन करून जेजू असं साध्य म्हणले ना सांग सक्रमेंट असल्या जेजू तू सगळे करू शकताय तुका काही साध्य नाही म्हणून सक्रमेंट असल्या जेजू अपया काही साध्य नाही म्हणून जेजू अपया उलमरा तुझ्या समस्या सांगून उलमरा सांग जेजू मुझे विजाचे समस्या असत सम्या जेजू तू सगळे करू शकताय म्हणून जणा तुका काही असाध्य नाही म्हणून हा पाठ येत सम्या जेजू मुझे पीसीबोडीचे प्रॉब्लेम सॉल्व करून जात सम्या तुका असाध्य म्हणले ना सम्या जेजू मुझे गर्भाशयाचे समस्या सम्या जेजू तुका सम्या जेजू तू सगळे करू शकताय आणि तुका काही साध्य नाही म्हणून मुझ्या डोळ्यातली दिष्ट वाटेने तू सम्या जेजू तुका काही साध्य नाही म्हणून सम्या सक्रमेंट असल्या जेजू मुझे जे काही सर बाहेर पडला ते सोडून साध्य जेजू सांग शिबिर मत भाव आमच्या कधी होणार फरक उलय जेजू लगे उलय रड तुझे दुःखात जेजू मुखात देव दे तुझे दुःखा सडेना जेजू उलमा सक्रमेंटाच्या आराधनात मका सुट्टा लाभायचं येसू सम्या जेसू या सक्रमेंटाच्या आराधनात सम्या जेसू मका साफ साई सम्या जेसू सक्रमेंट जेसू या सक्रमेंटाच्या आराधनात जेसू आज होती महिमा पडत कशात सम्या आईच्या दिवसा जेसू या दिवसा सम्या आज सम्या जेसू आज मका वाढता काही सम्या वाटुक्ती कर सम्या वाटुक्ती कर जेसू वाटुक्ती कर जेसू वाटुक्ती कर जेसू पवित्र बळवंतर देवनेतेसा कोणाके पाय थंड अनुभव जाते असा सगळे पाय डॉक्टरच्या गाठी तावलं थंड अनुभव जाते असं याकडे जेसू याकडे आपणते असा जेसूचे स्पर्श देवन येते असा आपण जेसू आईच्या दिवसात तुझ्या समस्या परिहार करून कैला आज तो परिहार करून कैला आज तो परिहार करून कैला आज
आज तो परिहार करता जेजू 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 Yasharala bara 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 bara. Hallelujah, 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 hallelujah. Yeah, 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 yeah. Sharala bara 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 di bara di bara shira bara bara di gira bara di bara shira bara bara di gira bara di bara shira bara bara. Yeah, shira la bara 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 di bara di bara di bara di bara di bara. Hallelujah, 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 hallelujah. जेसू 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 सगळं तुमचं बायबल उक्ते करा आयजाया 51:14 आयजाया 51:14 सगळं बायबल उक्ते करा आयजाया 51:14 करा आयजाया 51:14 आयजाया 51:14 मी क्लेम करूया आमच्या जीवितांत आम्ही विंगड भानकडे संपडल्या विंगड भानकडे संपडला एक कुटुंब सुमार 2.5 वर्षांत विजाच्या समस्येचा आज येऊ तर क्लेम करून माग्या आज येऊ तर क्लेम करून माग्या आज त्या कुटुंबात कम्प्लीट रिलीफ राहू दे एक भाव सुमार 3-4 वर्षांत प्रपोजल शोधून असा मिळतात ना आज त्याच्या जीवितात वाट उक्ती जाऊ दे कितलीशी बहिणी भुरग्यांच्या देण्यापासून मागून असतात आज माग्या आज एक बहीण मरणाच्या तरी असा आज माग्या आज तिका समर्पण देऊन माग्या आज डॉक्टर असाध्य म्हणून जाऊन पडो आज मेडिसिन पुढे काम करणं जाऊन पडो जेजूचे आम्हाला एक रगत आज तिच्या कुडीत वाळून येऊ दे आजच्या कुडीत वाळून येऊ दे आजच्या कुडीत वाळून येऊ दे हर एक मेडिसिनचे रिॲक्शन आज जेजूच्या आम्हाला एक निथळ जाऊन वर्षा जाऊन सताई आत्मिक भाई जेजूच्या नावात फेकवून सदी जेजूच्या नावात फेकवून सदी सुमार वर्षा जाऊन सोडून असले गाडी वैली केस या दिवसाने रिलीफ जाऊन सदी जे किती जाग्याचे वाटेचे समस्या असतात आज जेजूच्या नावाने क्लिअर जाऊ दे पण की एका व्यक्तीक लेफ्ट पायाच्या खोटीत दुःख असा पडापड असा जेजू याकडे स्पर्श करण्याचा याकडे ये उत्तर क्लेम कर माग्या आयजाया 51:14 आयजाया 51:14 सांगत म्हणून कंटिन्यू क्लेम कर मागा बंदे सल्ल्यांक वेगळीच सुटका मेळटली तो मरसना आणि फळान देवसना जेवणा खाण्याचा अभाव का असना वंदेत सल्ल्याक वेगळी सुटका मेळटली तो मरसना आणि फळान देवसना जेवणा खाण्याचा अभाव बंदेत असल्यांक वेगळीच सुटका मेळटली तो मरसना आणि फळान देवसना जेवणा खाण्याचा अभाव का असना वंदेत सल्ल्याक वेगळीच सुटका मेळटली तो मरसना आणि फळान देवसना जेवणा वंदेत असल्यांक वेगळीच सुटका मेळटली तो मरसना आणि फळान देवसना जेवणा खाण्याचा अभाव असना वंदेत असल्यांक वेगळीच सुटका मेळटली तो मरसना आणि फळान देवसना जेवणा खाण्याचा अभाव असना वंदेत असल्यांक वेगळीच सुटका मेळटली तो मरसना आणि फळान देवसना जेवणा खाण्याचा अभाव असना वंदेत असल्यांक वेगळीच सुटका मेळटली मरसना आणि फळान देवसना जेवणा खाण्याचा अभाव असल्यांक वेगळीच सुटका मेळटली मरसना आणि फळान देवसना जेवणा खाण्याचा अभाव असना Hallelujah, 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 hallelujah. आपण गव्या जेजू मगळा आराधन तुका जेजू दयाळा आराधन तुका गुरपे सगोरा आराधन तुका ये सर्वंदरा आराधन तुका म्हणून गव्या जेजू मगळा आराधन तुका जेजू मगळा आराधन तुका म्हणून गव्या जेजू मगळा आराधन तुका आराधन तुका जेजू दयाळा
तुका जेजू मोगाळा आराधन तुका येजू मोगाळा आराधन तुका जेजू आराधन तुका आराधन तुका जेजू मोगाळा येजू मोगाळा आराधन तुका आराधन तुका प्रत्येक पटे संज्ञा दोन्ही हात वयर जेजू मोगाळा आराधन तुका येजू मोगाळा आराधन तुका आराधन तुका जेजू दयाळा आराधन तुका येजू दयाळा आराधन तुका आराधन जेजू दयाळा आराधन तुका जेजू आराधन तुका आराधन तुका सुरपे सागोरा पूर्वे सागोरा आराधन तुका आराधन तुका कुरपे सागोरा आराधन तुका पूर्वे सागोरा आराधन तुका आराधन तुका ये सडवंडरा ये सोडवोंडारा आराधन तुका ये सडवंडरा आराधन तुका ये सोडवोंडारा सगळे फायनान्शियल प्रॉब्लेम जेसूच्या हातान समर्पित संख्या ये सडवंडरा आराधन तुका ये सोडवोंडारा आराधन तुका ये सडवंडरा आराधन तुका ये सोडवोंडारा आराधन पुढील तसली सगळी दुःख समर्पण देऊन गाव्या ये सडवंडरा आराधन तुका सोडवोंडारा आराधन तुमच्या भुरग्यांक समाजात समर्पण देऊन गाव्या ये सडवंडरा आराधन तुका आराधन तुका समस्या समर्पण देऊन गाव्या ये सडवंडरा आराधन तुका ये सोडवोंडारा आराधन तुका हालेलुया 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 दुनिया आमच्या दंप्या डोळे दंप्या दुनिया हातोयरो पर्या डोळे दंपन दुनिया हातोयरो पर्या हालेलुया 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 दुनिया आमच्या खालचे दौऱ्या सुमार अर्धा घंटा थांबून आम्ही जेजूची आराधना करण्यास त्या सम्यक आमच्या जीविताच्या अनेक एरियांत आम्ही आपण असा जीवितांत
तो जेजू येदोळस आईला आज तुमच्या जीवितांत तो या घडीत हजर असतो. आमच्या मध्ये तो असतो. मॅथ्यू 4:23 तेव्हाचे उतर म्हणता. उपरांत जेजू तांच्या सिनागोगाने शिकयत राज्याची बरी खबर वाजयत लोकांमधली सर्व तरांची पिडा गूढ करीत गलिलियांतल्यान भोवलो. ताची कीर्त सगळ्या सिरियांत गाजली आणि थरावड पिडांनी कष्टल्यांक आणि दुःखीन वळवळतल्यांक देवसार लागल्ल्यांक मरलोक आसल्ल्यांक आणि मरल्यांक लोकांन ताचे सर्जी हाडले आणि ताणे तांकां गूण केली. थरावड पिडा आणि कष्ट थल्या आणि दुखीन वळवळतल्या देवसार लागल्ल्या मरलोक आसल्ल्या आणि आर मरल्या लोकांन ताचे सरशी हाडली आणि ताणे तांकां गूण केले. ताणे तांकां गूण केले. Psalm 107:20 Psalm 107:20 ताणे आपले उत्तर धडले. ताणे आपल्या कष्टांत ताणे सर्वेस्परा उरो मारलो आणि तांच्या आकांतांतली ताणे तांकां निवारली. आपले उत्तर धाडून ताणे तांकां बरी केली. आपले उत्तर धाडून ताणे तांकां बरी केली. अर्ध्या घंट्यान आम्ही आयजाया 51:14 मी प्रेम करून मागले. आम्ही जोब 42:2 प्रेम करून मागले. ताचे उत्तर जीव असले उत्तर आज आमच्या शिरानी ते वळून येईला. आज आमच्या हाडांच्या सदीने वळून येईला. आज सम्यान सभार जणांक कापडलं, स्पर्श दिला. आज सम्याक थोडो वेळ 5 मिनिट अवकाश असा. कोणी झूमाचेर आसात तुमची तुमकां आज कितें पुरा बरेपण जाला, ह्या हप्त्यान कितें पुरा बरें जाला त्या सोम्याक अर्गां दिवया. एक उतरांनी त्या सोम्याक अर्गां दिया. आमची साब जावन दी. अर्गा आणि होगळा तुका सोम्या जेजू. सोम्या जेजू या हप्त्यात सगळ्या हप्त्यात तुवें म्हाका राखून व्हेलाय. या हप्त्यात तुवें तुजें उतर दिवन म्हाका तुवें बसलाय. या हप्त्यात परत हर एका दिसा नवो मोग तुवें आमकां दिवन म्हाका तुवें बसलाय. तुज्या उतरान ददोस केलाय. बरे कुटुंब दिलाय. बरे भलायकी दिलाय. हर एका अनवराक विघ्नात जावन राखलाय. सोम्या जेजू तुका अर्गा महिमा अर्गा आणि होगला तुका सोम्या जेजू. मोगळा सोम्या जेजू म्हजे सिवील आयडी जाल्या पासत हांव तुका काळजात हांव अर्गां दिता. अर्गां तुका सोम्या जेजू. अर्गा आणि होगला तुका सोम्या जेजू. मोगळा सोम्या जेजू या हप्त्यात तुवें म्हाका राखून सांबाळून व्हेल्ल्या पासत तर वायट्या विघ्नांतल्या पिडे शिड्यांतल्या राखून व्हेल्ल्या पासत बेसावांनी कृपेन भरल्या पासत तुज्या वत्या मोगा पासत तुवें दाखयल्ल्या काकुते पासत हांव तुका अर्गां आणि होगळा दिता सोम्या जेजू. अर्गा आणि होगला तुका सोम्या जेजू.
अर्घा दिया. तुमचं माईक अनम्यूट कर. अर्घा दिया. Argani hogla tuka Hogla tuka Sonia Jesu. Sonia Jesu. या दिसांनी आमच्या भुरग्यांक जाणवाय दिल्ल्यापासून, आमच्या भुरग्यांक राखून व्हेल्ल्यापासून, आमच्या भुरग्यांक सोडून व्हेल्ल्यापासून, आमच्या भुरग्यांक तुवें तुजो संगात दिल्ल्यापासून तुका अर्घां दिता सोम्या जेजू. अर्घां आनी होबळां तुका सोम्या जेजू. आमकां ह्या जमतीक हर एका हप्त्यांत या सक्रमेंता मुखार भेटोंक तूं आमकां एक अवकाश दिल्ल्यापासून आनी हर एका हप्त्यांत तूं आमचे लागीं उलयताय, हर एका दिसा तूं आमचे लागीं उलयताय. या जमती मुखांत तूं आमकां हर एका दिसा सकाळी सांजेर मागणे करूं आनी तुज्या मोगांत अनेकी गुंड बुडोवंक तुवें आमकां फावो केल्ल्यापासून तुका अर्घां दिता सोम्या जेजू. अर्घां आनी होबळां तुका सोम्या जेजू. सोम्या जेजू. सर संकट सांगत आसून उज्याचो पागोर जावन आमचे भोंवतणी रावून आमकां बुजवण दिवन आमच्या हाताक धन आमकां फुडें चलोवन व्हरता. म्हज्या मोगाच्या जेजू आमी तुका काळजी हांव अर्घां दिता. आनी होबळां तुका सोम्या जेजू. मंगळा जेजू तुका ओढाने अर्घां तुका भेटेन त्यांचे बऱ्या तरेन आमकां दाखोवन आमची बऱ्या तरेन काम हांगासर फर्टिलिटी आपण फक्त आमच्या दिसता जोडून तूं आमकां फाव केल्ल्या खातीर मुगळा जेजू आयचो दीस आमकां तुवें फावो केल्ल्याक आमच्या कश्टान तूं आमच्या सांगाता आसल्याक तुका काळजान हांव अर्घां दिता जेजू. मोगला जेजू म्हाका बरी भलायकी दिल्ल्या खातीर आनी म्हज्या भुरग्यांक म्हाका समाधान दिल्ल्या खातीर आनी माया मोगान आसल्या खातीर हांव अर्घां दिता जेजू. दयाळा बापा आज मुसर म्हज्या पुता रोलविनाक बऱ्या भलायकेन तुवें दवरल्या खातीर सदांच तूं आमच्या मागणेन तूं आयकताय. तुका काळजान हांव अर्घां दिता जेजू. मोगळा जेजू हांव तुका ओढाने ओपळापण भेटयता. उजो फूट केली ना बसतो हे मोगळा जेजू ताका तुवें फट्यान गांवक आपोवन ताचें ट्रिटमेंट बऱ्या तरेन कर, बऱ्या तरेन फाटीं ताका आपोवन हाड. जायते ताका बरेपण दिल्ल्या खातीर तुका अर्घां आनी होबळां तुका भेटयता जेजू. अर्घां आनी होबळां भेटयता. आमकां बरें खाजा दिता आनी बरी भुरगीं तुवें आमकां फावो केल्या. मोगळा बापा ह्या ग्रुपान म्हाका हाडन म्हाका मागणें शिकोवंक तुवें म्हाका कुमो केल्ल्याक आनी म्हाका तुवें विणसून काडिल्ल्याक तुका काळजान हांव अर्घां दिता जेजू. सोम्या जेजू आमी तुका अर्घां दिता. तुवें आमकां इंटरसेशन आनी तेर्स म्हणून आमकां तुवें आमकां एक ऑपॉर्च्युनिटी दिल्ल्याक आनी आमकां पवित्र आत्मा शिकोवन दी कशें मागचें आनी खंयच्या पेटिशना खातीर मागचें म्हणून आमकां पवित्र आत्मा जाणवायन बरोवन दी, नॉलेज दिवन दी, अंडरस्टँडींग दिवन दी. हाच्या खातीर आमी मागता सोम्या जेजू आयचे दीस आमकां इंटरसेशन राती करूंक आसा तर आमकां पवित्र आत्मा चलोवन व्हरून दी म्हणून मागता. अर्घां आनी होबळां तुका सोम्या जेजू.
मोगळा जेजू आमकां तुवें बरी सुटी फावो करणं बऱ्या तरान पाटी हाडून आमच्या गांवाक पाटी पायिल्ल्या खातीर अर्गान मोगळा जेजू उंड्या रुपार तुझे मुखामळ तुवें आमकां आमच्या गांवांत पळोवंक अवकाश करून दिलोय जेजू. ह्या पासत अर्गां आनी होगलाक तुका दिता. आमच्या कुटुंबाक तूं सदांच राखून व्हरताय जेजू. आमच्या भुरग्यांक तूं राखून व्हरताय जेजू. ह्या पासत तुका अर्गां आनी होगलाक दिता. जिवितांत आयिल्ले हर एक कश्ट जेजू तुज्या मुखार रावून तुज्या वाटेन चलूंक तुवें आमकां शिकयलें जेजू. त्या पासत तुका काळजांत हांव अर्गां दिता. अर्गां आनी होगलाक तुका जेजू ही जमत आसा केल्ल्या खातीर तुका आमी काळजांत हांव अर्गां दिता सोम्या जेजू. अर्गां आनी होगलाक तुका सोम्या जेजू. आमकां एक पवित्र आत्म्यान बरोबर स्पिरिच्युअल डायरेक्टर दिल्ल्या पासून हांव तुका काळजांत हांव अर्गां दिता सोम्या जेजू. आमकां एक बरे आनी उर्बेन पवित्र आत्म्याच्या देण्यानी भरली एक लीडर तुवें फावो केल्ल्या पासून तुका अर्गां दिता सोम्या जेजू. या मागण्या जुंबेच्या हर एका टीम मेंबरा पासून तुका अर्गां दिता सोम्या जेजू. या जमतीन दीस येताना आमची जमत वाडून येते आसा आनी चड आमची टीम मेंबरां सडते आसात. आज या तुज्या कृपे बेसवा पासून तुका अर्गां दिता सोम्या जेजू. दोन्ही हात आमचे वयर उबारया. ह्या युट्यूबाचे सभार आनी पिटिशनां घाल्या. आज ते सगळी पिटिशनां जेजू मुखार दवरया. आमचो जेजू ताच्या मुखार आयिल्ल्यांक खाली हातांनी पाटी वचोंक दिना. ह्या लेनर कितले जाणां तुमी मागून आसात विश्वास दवरा. जेजू तुमकां खाली हातांनी पाटी वचोंक दिना. आज आमी खंयचे समस्या त्या तुमच्या लागीं हाडला जावंक पुरो तर सोमी खंडे जावन स्वीकार करता. ताची जाप दिवची रीत विंगड आसा. जाप खंडे जावन दिता. कित्याक जेजू खान आसात तो आयकता. ताका दोळे आसात तो पळयता. ताका तोंड आसा तो या तोंडांत ताच्या तोंडांत उलयता. या बायबलान जे कितें आसा ते देवाचे उतर जेजू जिवे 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 जावन आसा. आतयेया. आज या पेटिशन बॉक्सान कितले आमकां व्हॉट्सअपार पेटिशन घालून जावंक पुरो. फोन करून सांगला जावंक पुरो. आज आमी उत्साहान सांगतल्यारी जेजू ते कळीत आसा. एक घडी बरो आमचे दोन्ही हात वयर उबारया. घट्ट तळ्यान 2 मिनटां स्तुती करया. हालेलुया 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 शिरोला बरा बरा दिबरा शिरोला बरा दिकेरा बरा दिबरा स्तुती करा स्तुती करा स्तुती करा. प्रार्थना दसले ते कितले जण याकडे मागून आसात. युट्यूबचेर मागून आसात आणि झूमचेर मागून आसात. विंगड करचो आसा सोम्या. हे सगळे पेटिशनां तुज्या हातांत उबारता सोम्या जेजू. आज कितले जण बंद येत आसात. कितले जण अस्कर जाल्यात. कितले जण भुरग्याच्या देण्या मागून आसात. कितले जण प्रॉपर्टीचे समस्या आसात. कितले जणांचे सर्जरी आसा. मतीक समाधान कुटुंबात समाधाना पासून मागून आसात. कितले जण आज तांच्या भुरग्यां पासून मागून आसात. दुखांत रडत आसात. किंवा कॅन्सर टीबी ब्लड प्रेशर एड्स विंगड फुडें आज कष्ट आसात. कितले जणांचे पैसे लॉस जाल्यात. कितले जणांचे देवा पैसे कोणाक दिल्ले फाटी मेळटात. देवा कितले जाणां विश्वासा पासून मागून आसात. देवा या घडये जेजू तुज्या नांवान मागता सोम्या.
तुझ्या या सक्रमेंताक आमची कृपा वाढून येऊ दे. कालवारतून तुवें बरयल्लें आपल एक रगत याकडे हर एक आमच्या भुरग्यांचेर देंवन येऊ दे. आज कितले सर्जरी आसा, कितले जाणांचे ब्लड रिपोर्ट या रिपोर्ट आसा, बायोप्सी आसा देवा, कितले जाणांचे आज देवा इंटरव्यू आसा, कितले जाणांक आज आसा देवा, हर एक तुझ्या हातून समर्पिता. कितला पैना व्यक्ती आसा समर्पिता, कितल्यांना बर्थडे एनिव्हर्सरी सेलिब्रेट करते आसा देवा, तुझे दैविक कृपा दैविक काकून हर एक देवय या सक्रमेंतांत हर एकल्याचे तुझे दैविक बेसा गान सम्या तुझ्या नावान मागता सम्या जेजू, तुझे पवित्र आणि बळवंत नावान मागता सम्या. हालेलुया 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 हालेलुया. या शराला बरा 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 बरा. हालेलुया. Thank you Jesus. Thank you Jesus. Thank you Jesus. आमची तटली आम्ही बघूया. जेजू, हांव तुझंच आणि तू म्हजो सम्या. नाही माय जेजू, तुका सोदून आयिल्ल्या हर एकल्यांक तू मेळ्ळोय सम्या. रक्तस्रावाच्या स्त्रियेक तू मेळ्ळोय. जाखेव तुका सोदून आयलो, रुमडेच्या रुखार चढलो, काय तू मेळ्ळोय सम्या. बार्थीमेव कुड्डो आसलो, त्या वाटेन तू चल्लोय, काय तू मेळ्ळोय सम्या. आज हांवूय एक जाखेव, हांवूय एक बार्थीमेव, हांवूय एक रक्तस्रावाची स्त्री. विंगड म्हज्या तईत समस्या आसा. आज ह्या सगळ्या समस्या सांगात हांव तुजे लागीं आयला आनी हांव पात येता. हर एका समस्येंत म्हाका सुटका मेळ्ळ्या. हांव तुका क्रमदान करता. हांव तुका क्रमदान करता. हांव तुका तुजे मुखार, म्हज्या देवा मुखार, म्हज्या सर्वंतरा मुखार म्हजी तकली बागोवन नमस्कार करून सांगता. ओ सॅक्रामेंट बहु पवित्र, ओ सॅक्रामेंट दैविक, दर अर्गा स्तुती फावो ससनाच्या ससना. O sacrament most holy, O sacrament divine, all praise and all thanks be every moment. O sacrament most holy, O sacrament divine, all praise and all thanksgiving be every moment every moment time. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord, brother. Praise the Lord. आज विशेष जणांना देवा करका दिया. आज सगळ्या जणांना पडला. आज त्या आराधना वेळात अर्ध घंटो देवाचे उत्तर क्लेम कर स्तुती आराधना करताना मस्त जणांक समय स्पर्श केला. तुमची टेस्टामनी आमका तुम्ही दंड दिया. फाल्या मागण्या उपरांत ब्रदर फ्रान्सिस लोबोसो टॉक असेल. सकाळीचे मागणे 8:30 कुवेटचो टाइम, 7:30 वरांक इंडियाचो टाइम, 9:30 वरां सकाळीचे मागणे. ताजे उपरांत 10:30 इंडियाचो टाइम, 10:30 कुवेटचो टाइम, 8 वरां नवी शिकवण ब्रदर फ्रान्सिस लोबोची Power of the blood of Jesus. जेजूच्या अमोलक रक्तान कितें सकत आसा त्या विशयान ब्रदर फ्रान्सिस लोबोन बरो टॉक रेडी केला. फाल्यां दिता तुम्ही ते ऐकयात. फाल्यां सकाळीच्या मागण्या उपरांत आसतलो, तुम्ही ऐकया. हेरांक तुम्ही दान दिया. कोण युट्यूबार आसात आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून जाल्यार सबस्क्राईब करा. ब्रदर प्रकाश असो टॉक पर बुधवार असो आमच्या युट्यूबरचेर आसा. तुम्ही उक्ते करा आणि ऐका आणि शेअर करा. आणि तुमची टेस्टमनी परत एक पटी सांगता. ब्रदर प्रकाशाने मस्त मेसेज दिल्या. कोणाक तुमका ते बरेपण जाला क्लेम करा आणि टेस्टमनी दंडिया. देव तुमका हर एकल्या आशीर्वादानी बेसावानी आणि कृपेन बरो दे. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Lord. Thank you, brother.